एक औरत जिसके गर्भ से चार बेटियां ने जन्म लिया, बेटी उसकै थी नहीं, चार बेटे बेटे, छोटे छोटे बच्चे थे। 7 साल का बड़ा बेटा, 5 साल का छोटा बेटा, कोई 3 साल का, कोई 1 साल का, छोटे छोटे बालक थे। परमात्मा के ऐसे करने हुए कि उसका घरवाला मर गया। इब विधवा होगी वा बिचारी। न्यू कहा करें सज्जनों, बणी बणी की दुनिया साथी है, बिगड़ी में कोई किसी का नहीं है। उसके भाई भी न्यारे पाट गए, देवर जेठ भी न्यारे पाट गए। न्यू बेरा था विधवा लुगाई है, इसका सहारा लाणा पड़ेगा, या रुपया पीसे मांगेगी, उल्टे देण नै सै नहीं, किसकी कमाई ल्यावैगी? सारे दूर हट गए। इब उसने बेचारी ने छाती में मुक्का मार लिया, अक मैं अपने बालकां ने पालूंगी। मर्दां की ढाल उसने मंडासा मार लिया, लोगां के खेत में काम करण लागी, दिहाड़ी मजदूरी करण लागी, अपने बालकां ने पालण लागी। और एक कड़वी सच्चाई मैं आपको बताना चाहता हूं, आप भी समाज में रहते हो, मैं भी समाज में रहूं, किसे मर्द की घरवाली गुजर जाएगी ना, चाहे एक बच्चा हो, वो मर्द उसको पाल नहीं सकता। और किसे लुगाई का घरवाला गुजर जाएगा, चाहे एक गाड्डी बालकां की हो, एकली पाल देगी। क्यों? क्योंकि माँ की ममता में बड़ी ताकत है। जितनी हिम्मत एक माँ कर लेगी, बाप के बणै है, मतलब भी कोनी। माँ तो भगवान को भी जन्म देने वाली है। ऊपर जिसका अंत नहीं, उसे आसमां कहते हैं। इस धरती पर जिसका अंत नहीं, उसे माँ कहते हैं। माँ तै बड्डा कोई भी कोनी, राम भी कोनी राम तै बड्डा, राम को भी माँ ने ही जन्म दिया है। मेरे भाइयों, मेरी बहनों, बच्चे स्कूल में पढ़ण लागे अर वा बेचारी दिन रात दिहाड़ी मजदूरी करे अर अपने बालकां की पढ़ाई पे ध्यान दे रही। धीरे धीरे बच्चे बड़े होण लागे, कोई चौथी क्लास में हो गया, छठी, सातवीं, आठवीं, 10वीं, 12वीं पास कर ली। वा औरत बूढ़ी होगी, खाण पीण नै किमे था ए नी, हाडां की माला बण गई जमा, धूमा बरगी काली होगी, लिकड़ में जी हो तो उसमें इसी होगी जमा। अर बालक हो गए जवान उसके गाभरू, सारयां ने, किसे ने 10वीं पास कर ली माँ जी, किसे ने प्लस 2 पास कर ली, गाभरू हो गए। इब वा बूढ़ी होगी, न्यू बोली, भाई देख, ये मेरे हाथ पैर काम नहीं करते भाई। इब तम चारू पढ़ भी लिए अर बेटा इब किमे काम धंधा करया करो, नी थारा कोई रिश्ता नहीं करेगा अर तम कुआरे रह जाओगे। अर मैं न्यू चाहूं बेटा, थारा ब्याह हो जावे अर मन्नै भी सुख का टुकड़ा मिल जाएगा, मैं पोते पोतियां नै खिलाए जाऊंगी, तम अपना काम धंधा कर लियो। हर एक माँ बाप न्यू चाहवै, मेरा बेटा बेटी का सुथरा ब्याह होवे, इसकी नौकरी लाग जा, हर माँ बाप या माला टेरै है। मेरे भाइयों बहनों, वे काम धंधा लागे, किसे ने भैंसां का व्यापार कर लिया, किसे ने किसे के खेत में सीर कर लिया, कोई सरकारी नौकरी, कोई प्राइवेट नौकरी, चारों के चार काम करण लागे। इब किसे के बालक सुथरे ढाल लाइन पे चालेंगे तो भाई गाम राम वाले फट देसी बता दें, फलाणा के छोरे बढ़िया भाई, इनका रिश्ता फट देसी हो जाएगा। भगवान के ऐसे करने हुए, उन चारों का ब्याह भी हो गया। 5-7 साल ब्याह नै हो गए, पोता पोती भी हो गया, आंगण में खेलते फिरै। बूढ़ी माई आंगण में खटोला घालै, राम की माला ठावै, सारे दिन राम के नाम लेवै। पर किस्मत में घणे दिन का सुख लिख नहीं राख्या था। आगे क्या कहाणी बणी, गौर करियो। एक दिन की बात है, चारों बेटे कट्ठे होकै अर अपणी बूढ़ी माँ के पास में आए। न्यू बोले, माँ, हम तन्नै कुछ कहणा चाहवां हां। न्यू बोली, बोलो मेरे बेटे, के बात है, के बात है? न्यू बोले, माँ, देखिए, इन बहुआं की आपस में थोड़ी थोड़ी खटपट रहण लागी। अर तड़कै नै इनकी घणी खटपट बढ़गी ना, माँ, ये म्हारे और मन पड़वा देंगी। आज तो म्हारे में आपस में बोलचाल है, तड़कै ये भाइयां के सर और फुड़वा देंगी, लुगाइयां का ऐसा सौदा हो है। बेटा, कहणा के चाहो हो? माँ, हम न्यू कहणा चाहवां, देख, सारी दुनिया न्यारे हो हो के इतने घर बण रहे, माँ, तू हमनै राजी बिजी न्यारे कर दे, ना तो तड़कै नै म्हारे सर फूटेंगे। बूढ़ी माई पहलां तो हांसी, न्यू बोली, भाई देख, सीर जैसी, साझे जैसी तो चीज है नहीं, मजा है साझे में रहोगे तो। लेकिन या बात भी सही है भाई, तड़कै थारे बोलचाल बंद होवै, थारे मुंह सूजै आपस में, इसतै बढ़िया तम न्यारे हो जाओ। न्यू बोली, भाई तड़कै सरपंच नै बुला ल्याइयो, मेंबर नै बुला ल्याइयो, एक दो बूढ़ा आदमी नै और बुला ल्याइयो, थारा बंटवारा करवा दूंगी। पड़ते न्यू बोले, माँ हो रही है सरपंच मेंबर, तू स्याणी लुगाई है, तू ए कर दिए नै। आगले दिन आंगण में बासण टिंडर जो कुछ था घर में, सब किमे बूढ़ी माई नै धरवा लिया। चारों बेटियां में बराबर बराबर बांट दिया। डांगर ढोर चारों बेटियां में बराबर बराबर बांट दिए। खेत क्यार चारों बेटियां में बराबर बराबर बांट दिए। मुट्ठी का जो धन कट्ठा कर रहे थे, रुपया पीसा चारों में, वो भी बराबर बराबर, सब किमे बराबर बराबर बांट दिया। बूढ़ी माई न्यू बोली, ले भाई, हो गया बंटवारा। सारे छोरे न्यू बोले, देख माँ, कहवां थे नी, के सरपंच करेगा, तन्नै तो लठ गाड़ दिया, इसा सुथरा काम कर दिया, बढ़िया। करवा के बंटवारा, अर चारों बेटे न्यू बोले, देख फेर माँ, बड़ा सुथरा बंटवारा हो गया, ठीक सै फेर माँ, हम चाले, राम राम। करके राम राम अर चाले। बूढ़ी माई नै एकदम मारे रखो, न्यू बोली, रे! न्यू बोले, हाँ माँ। कड़ै जाओ हो? बोले, हो गया बंटवारा, इब अपणा काम संभालां। न्यू बोली, भाई, एक चीज रहगी जिसका बंटवारा नहीं होया। एक दूसरे के मुंह कानी लखावैं, माँ, कुछ नहीं रह्या। सब किम बट गया। नु बोली, "रे देख ल्यो, मार ल्यो निगाह, किम रह रह्या हो तै।" नु बोले, "ना माँ, सारा ए सौदा बट गया, किमे भी नहीं रहा।" नु बोली, "देख ल्यो, कर ल्यो निगाह, रह रही सै एक चीज।" नु बोले, "माँ, म्हारे तो किमे समझ में आंदी नहीं, तू स्याणी लुगाई है, तू ए देख ले के रह रह्या है।" बूढ़ी माई ने हाथ जोड़ लिए। सब तै बड़ा बेटा बूढ़ी माई का, जिसका नाम था बलबीर। अर हाथ जोड़ के नु बोली, "रे बल्ले, अरे बेटा मैं रह गई रे, मैं किस में जाऊं रे बलबीर? अरे बल्ले, अरे तू मन्ने राख ले रे बेटा, दो रोटी खाऊंगी, मैं तो बुढ़ापा काटना है।" बलबीर प्रधान बोल्या, "देख फेर माँ, टूट्या ढूंढ भांडा आया, मैं तो मिस्त्री लाऊंगा, मेरे तो चेजी लागेगी। मेरी घरआली अर मैं, हम तो रहांगे मिस्त्री धोरै, तन्ने कौन परांठे बना बना देगा? म्हारे कोनी पार पड़ै, किते और देख।" नाट गया। बूढ़ी माई का दूसरा बेटा जिसका नाम दलबीर, बूढ़ी माई ने हाथ जोड़े ने बोली, "रे दल्ले, अरे बेटा तू राख ले रे मन्ने, दो रोटी खाऊंगी, मैं के खर्चा करवाऊं हूं।" दलबीर भी हवा खा गया, नु बोल्या, "फेर माँ देख, मैं तो पहले ही गरीब सूं, मेरी घरआली इतनी बीमार रह रही है कि दवाई कोनी पुगदी, कदे तेरा चश्मा टूट्या रहेगा, कदे तेरी नसवार खत्म होई रहेगी, अर कदे तेरी खांसी की दवाई खत्म होई रहेगी। माँ, इसकी तो दवाई पुगदी भी कोनी, तेरी कित तै ल्याऊंगा, मेरे बस की बात नहीं, किते और देख।" बूढ़ी माई का तीसरा बेटा जिसका नाम जसबीर, बूढ़ी माई ने उसका न्यू मुंह करया, वो बचपन से ही गुस्सैल स्वभाव का था, उसका छो घणा उठ्या रहता, नासां ने फैला रह्या, दीदे काढ रह्या, छाती काढ रह्या और ढाल खड़्या। बूढ़ी माई देख के उसका इतना भयंकर रूप, नु बोली, "ए भाई जस्से, देख राख्या झाड़ पे छोड़ के जिसा है तू, तेरे तो मैं खटाऊं भी कोनी भाई, तू तो बिना बात भी गाल बके जा, जा, मैं नहीं रहंदी तेरे तो भाई।" एक बेटा बच गया बूढ़ी माई का, जिसका चौथे बेटे का नाम था धर्मवीर। नु बोली, "अरे धर्मे बेटा, ये तीनों तो नाट गे, तू तो मेरा लाडला बेटा है। छोटा बेटा तो माँ ने घणा ही प्यारा लाग्या करे। अरे धर्मे, तेरे बालकां ने खिलाया करूंगी, टूटा फरड़ा तेरा काम धंधा करया करूंगी। बेटे, दो रोटी सवेरे ने, दो शाम ने दे दिया करिए, के बेरा कै दिन की हूं।" उसने तो नु कहण दे, हवा खा गया धर्मवीर भी। नु बोल्या, "देख फेर माँ, ये तीनों नाट गे, मैं क्यों मरया सांप गल में घालूं, मैं भी ना राखता।" वो भी नाट गया। अर चारों बेटे जब जाण लागे ना, बूढ़ी माई की पायां तले की जमीन खिसक गई कि ये तो धोखा देगे। अपने कांपते हाथों से बूढ़ी माई ने अपना डोगा संभाल्या अर हिम्मत सी करके खड़ी होगी अर बूढ़ी माई ने रुक्का मार्या। नु बोली, "सुण रे, कदे घणे बड़े चौधरी बणते हो, तमने तो पूरी बात का बेरा ही कोन्या। जब थारा बाप मरया, तम तो छोटे छोटे बच्चे थे, तम तो खेलते फिरो थे, लेकिन जब तेरे बाप की अर्थी आंगण में सजाई गई और मुझे अंतिम दर्शन के लिए बुलाया गया, मैंने तेरे बाप को वचन दिया था कि तू तो दुनिया से चला गया, लेकिन तेरी चार निशानी तने मेरे तो जो दी है, जो चार मूर्ति तू मेरे तो सौंप के गया, तेरे चारों बेट्यां ने पालूंगी, पोसूंगी, पढ़ाऊंगी, लिखाऊंगी, ब्याहूंगी, थ्याऊंगी, कामयाब कर दूंगी।" नु बोली, "बेटा, आज मन्ने तम पाल दिए, पोस दिए, पढ़ा दिए, लिखा दिए, जवान कर दिए, कामयाब कर दिए। अरे, मन्ने तो अपने सारे सोण सामण, फर्ज, धर्म, कर्तव्य पुगा दिए, अर तमने मेरी गेल के करी रे? आज मेरे पोरस थक गए, मैं काम करण जोगी नहीं रही, मेरे गोड्यां ने जवाब दे दिया, आंख्यां तै मन्ने दीखता कोन्या। बेटा, मेरा धणी, मेरे सर पर धणी रुखाळा जीवता होता तो आज मन्ने थारे मुंह कानी देखण की जरूरत नहीं पड़ती।" बूढ़ी माँ की आंखें में बड़े बड़े आंसू आ गए सज्जनों, रो रही है। अर एक बात के द्वारा नू कहण लागी, "सुणो रे निखट्टुओ, सुणो रे नालायको, तम मन्ने जाम दिए, पाल दिए, मन्ने पोस दिए, अरे मन्ने कामयाब कर दिए, अर तम मन्ने आज दो रोटी खुआण का टेम आया, दो रोटी देण का टेम आया, तो तुम चारों मन्ने धोखा देगे। मैं कड़े जाऊं, मन्ने कोई ठिकाणा नहीं दिखता।" रो रही है बेचारी। अर एक बात के द्वारा क्या कहती है, ना ताड़ी बजाणी, ना हाथ ठाणा, ना जयकारा लाणा, ना नाचणा कूदणा, ना दांदरे पाड़ने। प्रेम से सुणियो, गारंटी देता हूं, भले घरां की बेटी बैठी होगी, खानदानी घर का बेटा बैठा होगा, रूंग रूंग ना खड़ा हो जाए तो इस बात की गारंटी है। सज्जनों, असली सत्संग, असली जागरण मेरी नजर में ये है, आदमी घर से 10 बुराई लेके आता है, सारी रात जागरण में बैठो, घणी नहीं तो दो बुराई तो छोड़ के जाओ, और जे एक बुराई का भी त्याग नहीं हुआ तो या रात काली ना करो भाई, कोई फायदा नहीं, सोने बरगी नींद, जाके सो जाओ। आए हो तो कुछ अच्छा सीखो, दड़म दड़म में किमे नहीं धरया। एक एक बोल एक एक लाख रुपया का है। बूढ़ी माई एक बात के द्वारा अपने चारों नालायकों बेटों को क्या कहती, सुनो। नु बोली, जाम दिए रे तम पाल दिए रे बेटा, रे तम चारू ए देगे। के धोखा, जाऊं बता कड़े रे बेटा। 1-1 लाख के बोल हैं। ध्यान तै सुणोगे तो आंख्यां में को पाणी पड़दा दिखाऊंगा, अगर ध्यान तै सुणोगे तो। अर कोई मोटा दिमाग का बोळा डिंडा बैठा होगा तो दांदरे पाड़ेगा। जिसकी बुद्धि चेतन है, जिसके मन में भावना है, श्रद्धा है, वो ही सुनेगा। नकली आदमी मेरे बोलों को सुन नहीं सकता। क्या लिखा है? जाम दिए रे तम पाल दिए रे बेटा, जाम दिए रे तुम पाल दिए रे बेटा। तुम चारों देगे धोखा, जाऊं बता कड़े रे बेटा। तुम चारों देगे धोखा, जाऊं बता कड़े रे बेटा। जाम दिए रे तुम पाल दिए रे बेटा। याणे याणे बाळक थे जब बाप गुजर ग्या थारा। याणे याणे बाळक थे जब बाप गुजर ग्या थारा। कर लिए हाड कमा के काळे, अपणा आपा मारा। कर लिए हाड कमा के काळे, अपणा आपा मारा। मन्नै काट्या टेम अनोखा, नैणां नीर झड़े रे बेटा। मन्नै काट्या टेम अनोखा, नैणां नीर झड़े रे बेटा। तुम चारू ए देगे धोखा, जाऊं बता कड़े रे बेटा। सजनो, सुणने की बात है, गौर करियो। बूढ़ी my new बोली रे, जब तुम छोटे छोटे थे ना, कोई मेरी पद्दी बैठ्या करदा, कोई मेरे सिर पर बैठ जाया करदा, कोई मेरे गोड्यां में लोट जाया करदा। अर जुणसा घणी अळबाद करया करदा ना, मैं न्यू कह्या करदी, भाई तू अळबाद घणी करे है, मैं कोन बणदी तेरी माँ। तम रोण लाग जाया करदे, मेरी मम्मी बण, इसकी ना बणे। बच्चे बड़ा प्यार करते हैं अपने माँ बाप से। लेकिन न्यू बोली रे, इब तम बड्डे होगे ना, इब न्यू कोनी कहंदे, माँ मेरी है, माँ मेरी है। इब तम न्यू कहो, फलाणे जस्से माँ तेरी है, तू ही ले जा, धर्मे तेरी है, तू ले जा, दल्ले तेरी है भाई, बल्ले, इब तो तम मेरे धक्के मारो हो भाई। अरे भाई, छोटे छोटे थे, आळी में माता राणी की फोटो धर के न्यू कहा करदे धूप ला के, ए देवी माई, बाप तै खोस लिया, माँ मत खोस लिए, कदे म्हारी माँ भी मर ज्या, हम क्यां के लागांगे। जब तै न्यू कहा करदे म्हारी माँ नै राजी राखिए, इसकी उम्र लाम्बी बढ़ा दे। ईब तम न्यू बाट देखो, बूढ़ी की रांद कद कटे, कद मरे, कद घर खाली होवे। मैं तड़के मरती, आज मर जाऊं नी, थारा दुख नहीं होगा। बेटे, बचपन में तो बड़ी खुशबू आया करदी मेरे में तै तमने, अर ईब थारे बनड़ी आगी, ईब तमने माँ में तै बांस आण लागी भाई, बहू में तै खुशबू आवे। पर बेटे, एक बात याद राखियो, इसे पेट में तै लिकड़ रहे हो तम, ऊपर तै कोनी पड़ रहे, मन्नै जामे हो रे। बूढ़ा तो एक दिन तमने भी होणा है भाई, मैं के एकली बूढ़ी हुई हूँ, ये दिन थारे में भी आवैंगे। रो पड़ी बूढ़ी माई। नंबर 2 पे क्या कहती, क्या लिखा है? प्यारी लागे घर आळी जननी माँ में मोह कोन्या। प्यारी लागे घर आळी जननी माँ में मोह कोन्या। तड़के मरती आज मरूं, थारे बिल्कुल भी दुख हो ना। तड़के मरती आज मरूं, थारे बिल्कुल भी दुख हो ना। तम न्यू देखो सो मौका, कद सी जी लिकड़े रे बेटा। तुम न्यू देखो सो मौका, कद सी जी लिकड़े रे बेटा। तम चारू ए देगे धोखा, जाऊं बता कड़े रे बेटा। पिता की कोन्या कदर रही। माते पिता की कोन्या कदर रही। कैसा जमाना आ गया ओ मेरे राम, माते पिता की कोन्या कदर रही। माते पिता की कोन्या कदर रही। न्यू बोली, बेटा, ईब तो मैं एक एक रोटी का टूक नै तरसूं हूँ। कोई सा बेटा आवेगा, कोई सी बहू आवेगी, मेरे खातर रोटी ल्यावेगी, पर थारे कोई से के जूम नहीं सरलाती, तम मन्नै देख के भी राजी नहीं हो। अर जब मैं मर जाऊंगी, फिर तम 12 गामां का न्यूंदा देओगे, 36 बिरादरी का न्यूंदा देओगे, बड़े बड़े टेंट लाओगे, बड़े बड़े भंडारे लाओगे, देसी घी के लाडू बणाओगे, देश नै जिमाओगे। पर बेटे, कितना ए किमे कर लियो, अरे मैं के देखण आऊंगी रे? अरे मेरे के पेट में जावेगा किमे? बेटे, मेरी कूख भूख में सूख ली रे बेटा। अर जब मैं मर जांगी, तम किमे कर लियो, मन्नै एक दाणा भी नहीं थ्यावेगा। बूढ़ी माई रो रही है बेचारी, और रोती रोती नंबर 3 पे क्या कहती है, क्या लिखा है? ली सूख भूख में कूख टूक नै तरसूं सांझ सवेरे। ली सूख भूख में कूख टूक नै तरसूं सांझ सवेरे। मरी होई का काज करोगे सारे करके बेरे। मरी होई का काज करोगे सारे करके बेरे। करियो भंडारा चोखा, कुछ ना फर्क पड़े रे बेटा। करियो भंडारा चोखा, कुछ ना फर्क पड़े रे बेटा। तम चारूं देगे धोखा, जाऊं बता कड़ै रे बेटा। मेरे भाइयों और मेरी बहनों, वैसे तो तुम मेरे से बड़े हो सारे के सारे, मैं तो आपका छोटा सा बच्चा हूं, लेकिन एक भजनी का रोल उस भगवान ने मुझे दिया है। उस परमात्मा ने मेरे को भजनी इसलिए नहीं बनाया कि मैं औरां की ढाल जाऊं और सारी रात नाचूं कूदूं, दड़म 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 दम खामखाई टेम खराब करूं। परमात्मा ने मेरी ड्यूटी लगाई है लोगों को जगाने के लिए। मैं जगराता नहीं करता, मैं जागृति करता हूं। ऐ सज्जनों, इंसान आड़ै कोई खोट कर देगा ना, पुलिस आले पकड़ ले जांगे, जाण पिछाण होगी, छूट जाएगा फौजी साहब। वकील नै खरीद लेगा, जज को रिश्वत दे देगा, सिफारिश लगा देगा, बच जाएगा। लेकिन धर्मराज की अदालत में होणा एक दिन पेश, उड़ै कोई वकील ना मिलै। झूठ कपट बेईमानी के तेरे ऊपर चालें केस, थोड़ी सी भी ढील ना मिलै। परमात्मा की लाठी में आवाज नहीं है, लेकिन जब उसकी लाठी लगती है, आवाज कोनी आंदी, पर मटाका इसा ठावै सै, डॉक्टर कै भी समझ में नहीं आती। रिपोर्ट आवै सै नॉर्मल, our new कहे, आदमी पड़्या सै खाट में, 15 साल हो गए, ना खांदा, ना पींदा, ना बोलता, ना चालता, ना हालता, ना टहलता, ना किसे नै पछाणता। नीचे तै खाट काट राखी है साहब जी, मलमूत्र मांय लिकड़ै। मैं बोल्या, जी माँ, क्या बीमारी है? बोल्या, जी डॉक्टर नू कहे कोमा में जा रहा है। माँ, ये कोमा नहीं है। बोल्या, जी और? मखा, ये बुरे कर्मों का भोग है। ये तो अंग्रेजी में नाम टेक राखे हैं, कोमा, पैरालिसिस, डायबिटीज बढ़ गई, बीपी हाई हो गया, फलाणा हो गया, टीबी होगी। ये तो अंग्रेजी में नाम है। सच में देखा जाए तो ये कर्मों का भोग है लोगों। अच्छे कर्म करोगे, भगवान अच्छे दिन ल्या देगा, अर माड़े कर्म करोगे तो भाई भगवान फिर कड़कै ताण देण भी जाणै है। वा बात फेर आगी, नी बोल्या, देणा जाणै तो लेणा भी जाणै है। उसकी माया बड़ी न्यारी। माँ बाप की सेवा करोगे, कुछ ना कुछ ले मरोगे। माँ बाप कै ठोकर मारोगे, धरती पे कोई सा देवी देवता नहीं है थारा कल्याण कर देगा। इस बात नै लिख लियो। हमारे कर्म हमारे को पार उतारेंगे। माँ बाप कै ठोकर मार के कितने तो गंगा में गोते मार ल्यो, कितने बाब्यां की सेवा कर ल्यो, अर कितने भाई धूण्यां पे माथे टेक ल्यो, कोई फायदा नहीं, सब कुछ बेकार है। सबसे बड़ा मंदिर, सबसे बड़ा तीर्थ अपने घर में, अपने दादा दादी, अपने बड़े बुजुर्ग, अपने माँ बाप की सेवा करा करो, यो ही सत्संग है, बाकी सारी झूठी बात सै। क्या लिखा नंबर 4 पे? है रामधन कागसरिया, उसका कानून फर्जी कोन्या। है रामधन कागसरिया, उसका कानून फर्जी कोन्या। जिसी करोगे उसी भरोगे, चाले मर्जी कोन्या। जिसी करोगे उसी भरोगे, चाले मर्जी कोन्या। वा पार उतरगी नौका, हर की दया चढ़े रे बेटा। वा पार उतरगी नौका, हर की दया चढ़े रे बेटा। चारूं ए देगे रे धोखा, जाऊं बता कड़े रे बेटा। तुम चारों देगे धोखा, जाओ बता कड़े रे बेटा। जाम दिए तुम पाड़ दिए रे बेटा। जाम दिए तुम पाड़ दिए रे बेटा। इब चारूं देगे धोखा, जाऊं बता